ଗୋଟେ ଭୂତ ଥିଲା ତା କୁଙ୍କୁ ଆବାଜ ଆଉଥିଲା ସିନେ ଯୋଉ ଜଙ୍ଗଲ ନାହିଁ କଳା କଳା ଦେଖାଯାଉଛି ନା କଣ ମନ ମରିଦେ ଆସିଛି ମନ ଦେରେ ଆସିଛି ହଉ ତୁ ଯା ଏପଟକୁ ସାଇଡ ହ ତୋ ନା କଣ ଦିଦି ତୋ ନା କଣ ତୋ ନା ଦିଦି ହଁ ତୋ ନା କଣ ପ୍ରତୀକ୍ଷା ସାଧୁ ପିଛାଟା ଆଉ ମୁଁ କିଏ ମନ ମନ ଏଇଟା ମୁଁ ମାମା ମାମା ନୁହଁ ଦିଦି ଦିଦି ପଢୁଛୁ ନା ନା ଆଉ ଦାଦୁ ପୁଣି ପଢୁଛୁ ନା ପଢୁଛ ଦାଦୁ ପାଠ ପଢୁଛୁ ତୁ କଣ ପାଠ ପଢୁଛୁ ନମ୍ବର୍ସ ନେମ ମନ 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 କହ ତୋର ତୋ ନା କଣ ମାମା ତୋ ନା କଣ ମାମା ଭଲ ନା ତ ଆଉ ମୁଁ କିଏ ମନ ଦିଦି ମନ ମାମା ହଁ ଦିदा ମାମା ହଁ ଦିଦି ମାମା ଦିଦି ମାମା ଏପଟେ ମାମା ଦେ ହଁ ଦିदा ମାମା ପାଠ ପଢୁଛୁ ନା ପାଠ ପଢୁଛୁ ନା 1 2 ଆଉ ଏବେ ସେଠି ଗୋଟେ ସେଇଠି ଗୋଟେ ଭୂତ ଥିଲା ତା କୁଙ୍କୁ ଆବାଜ ଆଉଥିଲା ସିନେ ଯୋଉ ଜଙ୍ଗଲ ନାହିଁ କଳା କଳା ଦେଖାଯାଉଛି ସେଇଠି ଥିଲା ସେଇଠି ବୋଲୁଛି ମୁଁ ତାରା ବଜାଏନା ଏଇଟା ଏଣ୍ଡେ ବୁଝି କଟି ଯାଏ ତମେ କଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ନାଇଁ ନାଇଁ ଏମିତି ହଉଛି ନା ସେମିତି ଏତେ ବଡ ଟାସ ହେଇଯାଏ ଆକାଶ ଯାଏ तार मुन्निया मुन्निया दांत अन्य कामड़ी बच्चे में करने चाचू में इतना तो इंडे बच्चे करने चाचू वो बोलो तमे कौन देखिजो ताकू तमे कौन देखिजो हां हां मुझे सामने बुट्टू बुट्टू चाले बुट्टू बुट्टू हम देखिजो हमने देखिजो मैं नीचे वो भी कामुड़ी के भांगी दबो ए सेठी मोर ए गछ उड़ी गेल मोरे ଅଛି भूत उड़ी गला हां एटा मो कोडी होजा भूत उड़ी गला ता नाला स्केरी डाई हां एटा केले जाई एटा केले जाई एटा पते सोची मुझे एटी कोडे होची तो ए कडी साथ एटा कोडे कडी साथ से गोटे बड़टा उड़ी के गला ए के बड़टा दीदी दीदी हाँ स्केरी डे काई चल चल के तोड़े जाई ଦୌଡ଼ିଲ
ହଁ ଏଇଟା ମୁଁ ଜୋର ଅଛି ସେ ଭୂତ ସେଇଠି ଅଛି ଏଇଠି ସେଇଠି ଫଟୋ ଏଇଟା ପିସ୍ତାଟା ଯିବା କି ଭୂତ ଦେଖିବା ପାଇଁ? ହଁ ଏଇଟା ଯିବା ଚାଲୁନ चलो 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 भूत कुआड़े गला भूत ଏଇଠି ଅଛି ଡାକୁନ ଦେଖିବା ମାସ କାମ ଦେବ ତାର ମୁନିଆ ଦାନ୍ତ ମୋ ମୁନି ବାବା ଦାନ୍ତ ହଁ ଚାଲେ ଦୌଡ଼ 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 ଚାଲନ୍ତୁ ଭୂତ ଦେଖିବା ଭୂତ ଆସିଲେ କାହାକୁ ଆଗ କାମୁଡ଼ିବ हाय हेलो नमस्कार करो हाँ हाय हेलो नमस्कार हाय हेलो नमस्कार जोड़ा कथा तो गोटे कथा तो ना हाँ हेलो हाले हाले बड़ा हेलो हेलो हाँ हेलो किछि कहंतु मैडम स्टार्ट केतला हो प्रोग्राम आता आमे टाइम देखला आमे देतो टाइम सतो तो ब्लॉग तो सच्ची में तो एबे नाच एबे ना सीधा हम समस्त देखियो स्टाइल आप के देखियो ना सीधा बाटे देख खाइला खाइला तो जे तार काम होला तू खाली जबरू जबरू करके ये तो ही तो नाची बदल ड्रेस इनी नहीं कर टाइम हो आकी नहीं किछो सेटा ही तो ଗୋଟେ ହଉଛି କଳା କଳା ମିଠା ମିଠା ଆଉ ଗୋଟେ ରାତି ବେଶୀ ହେଲା ପରେ तू कौन कहबो कौन टिके हाय हाय नमस्कार हेलो नमस्कार जगह जो पिलाटी के मते आज जुआर है गोटे बड़ पिलाटे मते जुआर है ये भी मते जुआर है